तुम गोटे काम करन आ जाउन एडवांस रे करदब गोटे विधवा भत्ता आ तळे लिखिदब सी ना तमें आसुना मु अच्छे स्वामी भी न बाड़ी पोड़ा तो दोंची रा अले रहा अले ये कोन करछु आलो काई मारुची एटा निया दुटे परज लोकटा आलो सुन मो सासुर टिके ग्रह फिट नथला ए बाड़ी पोड़ा लेखि के देजी कलरफुल संड को खाइया गुदा ग्रह फिटबो एटा को भला न्यूज किलो को भला न्यूज अच्छा मते कहिलु कलरफुल संड कोउठु मिलिबो सेति मो सासु चिट्टा संड देखि के आगो पटे कदर देखि पछ पटे मुंडिया मारथिले आलो एत्ति की तो कथा से संडटे एमिति नात माइला जे सासु जाई कि सोहम हॉस्पिटल ए बाड़ी पड़ा आलो रहा न्यूज लेखा न्यूज बना है तुम भाउज मते गोटे